फिर से मोर जम्मो संगवारी मन ला, मोर जम्मो वीडियो देखइया मन ला, आप मन के छोटे भाई शिव के जय जोहार हे। हमर यूट्यूब चैनल शिव व्लॉग मा आप मन के एक बार फिर से बहुत बहुत स्वागत हे। देखा दे, वीडियो देखा दे। त आप मन देख सकत हो संगवारी हो, हमर बारी के जेन हमर माता राम हा हमर आप मन ला पहली वीडियो घला मा देखाए रहेन आलू लगा, त आज हमर आलू के जेन फसल हेवय हमर छोटा से बाड़ी मा, तेकर कोड़ई हमर अम्मा, हमर महतारी करत हेवय। त आप मन देख सकत ह, हमर अम्मा के सहयोगी करे बर हमर टुन्ना मुन्ना घला मन सहयोग करत हवय। त आलू के कोड़ई हमर बरसा आलू देखा दे वीडियो मा। त हमर शिव व्लॉग मा आप मन ला गांव घर से संबंधित हमर घर गृहस्थी से वीडियो बढ़िया आप मन ला देखे ला मिलही। त आप मन बने रहा हमर यूट्यूब चैनल मा, हमर यूट्यूब चैनल ला सपोर्ट करहा, लाइक, सब्सक्राइब अउ शेयर कर देहा। आप मन के सपोर्ट हमर चुरकी में रख के या, चुरकी में रख के या। कै महीना मा आलू ह आ हो गयो? 3 महीना लग जाथे। ए लाऊ हे अभी आनू, आनू। ते एकाध बोरा निकल जाए। हाँ, हाँ, जा। त फेंक मत ना, सब ला रख ना चुरकी मा। दादी, चुरकी में रख, चुरकी में। दे ना ला चुरकी ला। संझा रांधबो आलू साग। दादी दे दे जा। चुरकी में रख, आ हो गए तो ए ले हुला। धीरे धीरे करे करे ना, फेंक फेंक के। और रख के आ गिर तो देख सकत ह संगवारी हो, हमन एक टुकनी आलू हमर अम्मा कोड़ डरे हे। हम कोड़े हैं। दो डर के सुखा गए दाई दे लाइन के। तै कतका ना कोड़ेस प्रिंस? ए दादा, आलू ला बने हम नइ जानन। ए, आदे बड़का आलू की दे जा दादी ला। हाँ, रख, रख, ओला चुरकी में रख। ए ले। फेंक मत ना, रखना ओला। फेंक के रखे हे। त हमर शिव व्लॉग में आप मन ला बढ़िया बढ़िया गांव घर से हमला संबंधित आप मन तक हमर वीडियो पहुंचात रहिबो, त हमर चैनल ला कर लेहा सब्सक्राइब, अउ आपके छोटे भाई शिव ला करहा सपोर्ट। आप मन के सपोर्ट हमर लिए हिम्मत रही, आगे आप मन ला हमन इसने वीडियो दिखात रहिबो। चल बोई, बोई। ले तोर मुड़ी में हाथ में बैठ। बैठ ना रे। चल उठ। लेग जाबे रे। लेग जाबे। चल भाई, गाँव कोड़े, अही में डाला जा सबला। हाँ, ए दे, ए देख, ए दे, तोर बरे हा, ए तोर बांटा ए हा। ए दे दे। चाचा मार। ए चाचा है रे। ए दे दे, बिन, बिन प्लीज, बिन रे, बिन रे। हाँ? दादी! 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 तो देख सकत हो संगवारी हो, हमर बारी ले हमर घर गुजारा बर हमर थोड़ थाड़ आलू निकल जाथे। दू बोरी निकल गे हे। अब प्रिंस ला देखा, ज्यादा ओकर बदमाशी चालू हो गे हे। कैसे अब तो का कर? बारी मा आलू के पेड़ मा घुंडाथे। गाड़ी रे सचल्ली अल्ली ले। चोट्टा। पूरा मोर हर काने तीन कहाँ ले टपक जाथे। मैं पीटे करना बदमाशी करथे ती मन ला। दादी दे दे। दादी, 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 पूरा आलू ल बिरवाऊं उखरे लगन। ए देता हवा बरता आलू। ए दे। हाँ। बाहर बड़का की देता। ओखर ड्रामा ला देख ना, जान के ड्रामाबाजी करथे। ए दे आलू। ए ले, तोर बांटा हो जी। ले खा ले, ले खा ले, ले खा ले आलू। ले खाबे ना। ए दे, बला, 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 बला। तो देखत हो संगवारी हो, लइका मन हमर घर के मन कैसे ड्रामा करथे तेला। दोनों की बहुत बदमाश है। पापा तो। हाँ, रख दे, रख दे ता। बड़का आलू, बड़का आलू रे। हाँ, एमा ला रख ना। जम्मो मोर वीडियो देखइया मोर यूट्यूब परिवार मन, आप मन के छोटे भाई शिव ऊपर दया मया अपन आशीर्वाद सदा बनाए रखिहा।